पुणी सृष्टि हेब लघुचाप 3 दिन पर बढ़िबो वर्षा राज्यर किछि स्थान रे हालुकारु मध्यम धरणर वर्षा हेब तेबे शनिवार ठारू सोमवार पर्यंत 3 दिन विभिन्न स्थान रे वर्षा हेबा नै येलो वार्निंग जारी करिछि आंचलिक पाणीपाग विज्ञान केन्द्र। पाणीपाग केन्द्र सूचना अनुसार गत 24 घंटे मयूरभंज जिलार बहलदा ठारे सर्वाधिक 272 मिलीमीटर वर्षा रेकर्ड करा जिछि। सेपरि 22 स्थान रे प्रबल वर्षा होइछि। एथि सहित मयूरभंज जिला रायरंगपुर 180 मिलीमीटर, बरगढ़ जिला झारबंद 150 मिलीमीटर, मयूरभंज जिला जमदा 124 मिलीमीटर, सुंदरगढ़ जिला बालिशंकरा 115 मिलीमीटर, टेंसा 112.8 मिलीमीटर, मयूरभंज जिला बांगिरिपोसी 112.4 मिलीमीटर, बिजातला 107.1 मिलीमीटर, सुंदरगढ़ जिला मंदिरादाम 105.2 मिलीमीटर, बनाईगढ़ 103 मिलीमीटर, मयूरभंज जिला तिरिंग 96.2 मिलीमीटर, सुंदरगढ़ जिला गोरुंडिया 92 मिलीमीटर वर्षा होइछि। ब्यूरो रिपोर्ट सबुजा न्यूज।